मुख्यमंत्री विष्णुदेव साय के पहल और वित्त मंत्री ओपी चौधरी के प्रयास से रायगढ़ जिला में निर्माण और विकास कार्य के सिलसिला लगातार जारी हे। यही कड़ी म ओपी चौधरी हा रायगढ़ जिला के लोइंग महापल्ली क्षेत्र में करीबन 13 करोड़ रुपए के लागत के निर्माण कार्य और विकास कार्य के आज भूमि पूजन करिन। ए मौका में वित्त मंत्री हा किहिन कि राज्य सरकार के सिर्फ एक ही लक्ष्य हे कि जनता के सुविधा ला कैसे ज्यादा से ज्यादा बढ़ाए जा सकथे और जनता के सुविधा बर कैसे विकास कार्य ला तेज गति से लागू करे जा सकत हे। यही बात ला ध्यान में रखके विकास कार्य और जन सुविधा के कार्य ला तेजी से मंजूरी दिए जात हे। उनकर कहना रिहिस कि सड़क निर्माण के काम में खास तौर से गुणवत्ता के ध्यान देना जरूरी हे। वित्त मंत्री ह किहिन कि आगे भी आने वाला दिन में रायगढ़ जिला में जहां कहीं भी शहरी या ग्रामीण क्षेत्र में विकास कार्य के जरूरत होही, ओकर बर धनराशि के मंजूरी तत्काल दे जाही। यही कड़ी में कोपलंगा के नाला में करीबन 3 करोड़ रुपए के लागत से एक पुल के भी निर्माण करे जात हे। उहें करीबन 10 करोड़ रुपए के लागत से नवा तीन सड़क बनाए जाही। 3.5 करोड़ रुपए के लागत से लोइंग में नवा आईटीआई भवन के भी निर्माण होही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।